रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। प्रेजेंटेड बाय जिसका फिल्म। सदिया करके जातर जान त जिंदगी से चली जइहा हो। सदिया करके जातर जान त जिंदगी भर चली जइहा हो। मड़ावा में बैठ के रोइहा धोइहा, मड़ावा में बैठ के रोइहा धोइहा, कजरा के बहइहा हो। मड़ावा में बैठ के रोइहा धोइहा, कजरा के बहइहा हो। क्यों की रोतो यारावा मड़ावा के किनारावा हो। क्यों की रोतो यारावा मड़ावा के किनारावा हो। जाही के जबार है ससुरावा, जाही के जबार है ससुरावा, काहे कैलू प्यारावा हो। जाही के जबार है ससुरावा, काहे कैलू प्यारावा हो। रोई रोई धोई करे जाय अखिया के कजरवा से। रोई रोई धोई करे जाय अखिया के कजरवा से। नीतीश मंटू से सदिया रचैलू, नीतीश मंटू से सदिया रचैलू, दीपक दिला दरवा से। नीतीश मंटू से सदिया रचैलू, दीपक दिला दरवा से। जिसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।